अंतर्राष्ट्रीय आदिवासी धर्मगुरु चितरंजन बाबस गही चाली नू जितना भी नाम इसन हेद्दे गेच्छा ती जुमरकर रअदत, होरमारिन और ओंघोन जय धर्मेस। हाँ, तो एंग्है नामे हिके पिंकी उराँव। एंग्है पद्दा हिके हापामुनी, थाना घाघरा, जिला गुमला। धर्मेसिन सखा, धर्मेसिन सरना एड़पा सखा नंबर धर्म आयो गही, सखा नंबर 1 गही धर्म आयो। तो इन्ना बहुत ही दव ले नाम इन्ना जो नम्है धर्मेसिन सरना एड़पा गही मेन केंद्र इन्ना मुड़मा धरती नू रई। इन्ना नाम दव कुन हँसी खुशी नाम आयो बाबा भटकरकर रअदत। इन्ना नाम दव कुन धर्मगुरु चितरंजन बाबा जो एमन धर्म गही रास्ता, धर्म और करम नना गे इन्ना रास्ता एदआ लक्कर रअदस। तो इन्ना अपना एड़पा नू दव ले एमन डहरे तेंगा लक्कर रअदस। और ई धर्म अड्डा नू जैसे नाम बरदत दुख तकलीफ मनी, आ दुख तकलीफ हूँ अर्जी बिनतिन ती और बाबस गही प्रवचन ती होरमे रोग और दुख तरकुटी मना लिक्की रई। और नेखय बाल बच्चा आदिन हूँ इन्ना करम बाबा, धर्म बाबा इन्ना पूरा नना लिक्की रई। और नना लक्कर रअदस करम बाबस। तो इन्ना दव कुन आयो बाबा भाई बहिन जितना भी ना बरचकर रअदर, होरमर इन्ना दव कुन चाला एंग धर्मेसिन सेवा नना, आ धर्मगुरु चितरंजन बाबस गही साथ साथ संगे संगे इन्ना चलरना गही प्रयास नना। तो इन्ना नाम दव कुन होरमारिन और ओंघोन जय धर्म नना। जय धर्मे। अंतर्राष्ट्रीय सत मार्गदर्शक चितरंजन धर्म बाबसी इन्ना मुड़मा धरती नू बरचका, चाली नू बरचका होरमय भया बहिन, आयो बाबा, ख़द्द ख़र्रन होरमय सौंसे जियन ती जय धर्मे बअन। एंग्है नामे हिके जयमिला भगत, ग्राम पकरी टोली, पोस्ट कटिमा, तहसील कुसमी, जिला बलरामपुर, छत्तीसगढ़ ती। और धर्मेस सरना एड़पा शाखा नंबर 23 ता धर्म आयो हिके। और इन्ना एम दौले ती एम 6 बजे उरखचकम और बहुत दौ ती बरचकम। एमा गे बरआ गे बहुत तुक्की, लेकिन एम गेच्छा मा निकाली अंगेस ती बरआ पोलदम। लेकिन जब भी बरदम एमा गे बहुत अच्छा लगी। और एका लेखे सत मार्गदर्शक चितरंजन धर्म गुरु बाबस ही चम्बी चम्बी एका लगदम अन्नेम लेके एमा गे हूँ दव कुना अच्छा लगी। और जितना भी बरआ लगनय सरना एड़पा नू होरमय दुख तकलीफ तरकुटी मना लगी। अंगेस ती एन होरमत इन्ना धर्म गुरु सत मार्गदर्शक चितरंजन बाबसी चम्बी चम्बी एकोत और दौले से रओत, अपन एड़पा पाली नू हूँ सुख शांति ख़क्खरो। इरच बअर की सौंसे जियन ती होरमयन जय धर्म। तो ई लेखा इन्ना 21 तारीख के, हर 21 तारीख के इसन प्रोग्राम मनी और 21 तारीख के इन्ना हिको 21/6/2026, ई दव बेड़ा नू गेच्छा गेच्छन ता अंड़सकनर, इसन सुख शांति ख़क्खरी से ले बरनर और छत्तीसगढ़ ती हूँ बरचकनर। ओंगो ताली खरखा से जोर से। जय सत धर्मे।